हाय हाय या मजबूरी, बहू घरां चाहिए जरूरी। वा शॉपिंग करने जा री, अरे मन्ने का सेणे धोणे बैठा री। जाए रोए, मार दिए छींटे। एक तो तेरी बहू, एक तू, थम तो दोनों ए बस में ना आते। के करूं भाभी, इसी पल्ला ला रखी है रांड, ठा के झुलाने जांदी रहे है। अरे एक तू देख, और तू भी इसी लिकड़े है, तू मेरे पे के ताने मारे है, भाई पे भीतरे भीतर काम करा लाग री। तेरा भाई देख्या है कदे काम का हाथ लगाता है, पर तन्ने तो पूरे गाम में थू थू करवा दी। अपनी बहू ने काबू में रखा रे, क्या ना हांडण दिया करे। थू थू करा दी, पर इतनी मेरा तो धो दे फिर ये। क्यों धो ले? मन्ने के खाए थे, झूठे कर कर गेरो। थारा बाप धो के जाओगा, धो ल्यो अपने। चौमिन तो तन्ने भी तो ली थी। क्यों, तेरे के अंगा लागे? रपिये लाग रे करकरे करकरे, जद आई थी वा चौमिन। जब सर देनी तो तू भी कटोरी आगे कर देवे है के भाभी दे दे थोड़ी सी चौमिन, जद ना उतरा थारा मुंह। इतनी दूर ती पैदल पैदल गया, पजामी समाए, साइकिल भी देण जोगी कोन तू तो। और जै इतना मैं मेरी बहू धोरै कर दूं, मैं न कहूं, हाथा पर रख मने। थम चाहे उसके पैर धो धो पी ल्यो, पर थारा ना करे वा किम्मे। अर रही बात साइकिल की, तोड़ के गेर देगा 2 दिन में। कड़े ते ल्याऊंगी अपने बालकां ती। अच्छा, मैं किसे का बालक कोना, अपने बालकां ती तो तन्ने मेर आगी, मैं भी तो किसे का हूँगा। ये नू कह रे, भर भर बात ना करे, तन्ने शर्म आनी चाहिए। बहू आला हो रहा, कल ना बालक भी हो जाओगे तेरे, फिर भी नुए बात करेगा। बालक आला? कोई नहीं, ठीक है, टाइम आओगा जब बताऊंगा तेरी। और आण दे मेरा भाई ने, और कह दूंगा, देखे भाई, कासण मंजवाई जा मेरे पर सारी हाण या। अच्छा, मैं कासण मंजवाऊं? तेरी बहू और तेरी बहू तड़के लिकड़े है, सांझ ना आके बड़े है। मन्ने के ठेका ले रखा सारे घर का? तेरी गलती है ना भाभी, यो टाइम आण में घणा वक्त को लाग गया। और लोग तो सलवार धोया करेंगे और लुगाई कामां पे जाया करेंगी। रहण दे नपूते, या कसर और रहगी कि अपनी बहू की सलवार धोगा। चला जा याड़े ते। धो ले अपने, मैं नहीं धोंदा इब। अपनी बन्नो ने कह दिया है, पाछे डोबरे फोड़ लेगी ये। इन ते रोटी पाथ के खवाओ तड़के पहले, और फिर बर्तन धो। हेलो जी, राम राम जी सारयां ने। जैसे कि आप लोगों को पता ही है, आजकल है ना बहुत काम हो जाए है ज़्यादा, मैं थक जाऊँ, जो मैं बहुत घणी थक जाऊँ हूँ, है ना। तो इस वजह से देखो मैं बाहर है ना खुला मौसम का नीचे हवा खाण आई हूँ। देखो नज़ारा देखो आज का, अच्छा लगा ना, इसलिए मैं भी ना ओ मेरी सासू की, के बका री है तू इन्ने? तन्ने ना मेरी सारी रील खराब कर दी। देख, सारे कासण मांज के आया हूँ इब। अरे इन्ने के, हेलो गाइस, देखो मैं बहुत काम करती हूँ। काम करे, इन्ने बेरा पट गया ना, बटेऊ की बिरान माटी कर रखी है तने। के बिरान माटी कर रखी है? अच्छा ठाडा मलंग पड़ा है तू। देखिए। कितना माड़ा हो गया मैं। माड़ी ते मैं होगी थारे घर आके, कुछ खाण ने देंदे ना पीण ने। बस मैं कोडे पर रील बनाण लाग जाऊं, बीच में आके टोकण का मतलब है। रील तो ना खाण ने देवेगी। अरे झुलाण ताई थी जब के खा के आई तू? अच्छा मैं कुछ खा के आई हूँ, तो खुआण गया था। मेरे ती तो कासण दे दी हूँ थोड़े हैं तने। कासण मांज लिए। वा भाभी नू कहती, तने गांव में बेइज्जती करवा दी। मेरे ती ना दिया करे, तू कर लिया कर काम ही बे। इसा ए तो तू सै अर इसी ए तेरी भाभी, ठीक सै, उन्हें मैं देखूंगी जाके ने वा के बन रही है। और दो बासण जब वो मांज थे, उसके हाथ कटे थे। सुने, मेरी भाभी ती किम्मे नहीं कह देगी, उन्हें इतनी चौमिन दी थी मेरे ती। डूब मर उन चौमिना पे तू। चौमिना में डूब तो कोन मरूं, पर उलझ जरूर मरूंगा। ओ खसमड़ा, जीण दे मने, तने बैठी कोना सुहांदी के? कुया भाज जांगे नी रील आला गेले, हलांदा रहिए फेर हाथ नुए। हाँ, भाज जाएगी। नुए ले आता, आठ फेरे लेके। दुनिया तो सात फेरे लेके आवे, तू आठ फेरे कौन से ले आया? अरे इब तो वो सात भी ना रह रे, तीन ए फेरा म, चार फेरा म रांद कटवा दे, तोला छुटेगा तो छुट जाएगा। आठवां नू ले आया था, तू मेरा डटी रहेगी, सात तो देश ले मन्ने भी बेरा है। इब देश सात भी ना लेंदा, तीन ए लेके पेंडा छुटा ले अपना। पर मैं तो ज्यादा ले रखे हैं, मेरा को दिन तो फालतू काट तू। रहण दे, मन्ने बेरा जिसा को दिन फालतू कढवाना चाहवे, इसा को दिन फालतू कढवावे ने, तो नु कहवे रे, हाँ, बना ले रील, अर ना रील में बाधा डाले रे, तन्ने तो आंते बस कां, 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 कां चाहिए मेरे गेले। चल, चल, बना ले, आपां दोनों बनावांगे। चल। तू मेरे तो इतनी क्या तो चिढ़्या करे? तेरे गेले रील बनाऊंगी के मैं? जो मेरे फैन फॉलोइंग बने है ना, उन और बजा देगा तू। फिर मैं कौन तेरा लोवर है? सही कहवे है तू, लोवर है तू, और वो भी बिना नाड़ा का। बिना नाड़ा का देख, कोद बता रहा। खा लिए खून तने तो मेरे। तू कित चिढ़ा के डटेगा? कित जाऊंगा, नीचे तो जांदा कोन, तेरे धोरे रहूंगा। चल्या जा ना तू नीचे, मेरे धोरे रहेगा तू। जमा जड़ गड़ रही सै तेरी। ठीक है, जाऊँ, नो देख कर राजी तो मन्ने। चल्या जा, छुटेगा पैंडा। रील और खराब करती। जमा ए सूर कोन्या, कंघे में बाल भी नी काढ़ राखे। देख, इसकी कद की ताक घाले हूँ मैं, मन्ने तो नो समझ में ना आ रही। सुणे है के? हाँ स्याणी, के कहवै थी? चाहे तो राह घाल ले, अर ना मेरे तै भुंडी कोई नहीं होगी। के बात होगी इसी? इसी क्यों गरम हो रही है? नू पूछ, बात के ना होई। के हो गया ऐसा? उन्ने समझा नहीं सकता था छोटे भाई ने के बहू ने किमे लखण दे देवे। कुलदीप ने? हाँ, कंघे में तो बाल भी ना काढ़ रखे। तो तेरा के हंगा लाग गया? तू काढ़ दे। ये लोग ये पत्थे मेरा आगे लगा कर, भूख लाग री, किमे खाण का बना रखा तो बता दे। हाँ, तरी आली हवा बना रखी है, ल्याऊं घाल के? इस तरी आली हवा तै पेट ना भरे, भूख लाग रही है, खाण का लिया, सब बदन काम करके आया हूँ। हाँ, मैं तो घर ने खाली बैठी रहूं, मैं के काम करूं? क्यों? तन्ने भूख क्यूकर लागे है इस खंदड़ ने देख के ने? के हो गया ऐसा? नू पूछ, के ना होया, खाली घर पड़्या सारा, ऊपर आली ठा के ले जावे, बर्तन बर्तन चुग लेगी, के के इकट्ठा करूं? तू तो लिकड़ जावे तड़के, मन्ने ओटणे पड़े दोनों के दोनों। तो देख मेरी बात सुन, आदमी ने बाहर का काम करा, घर का तू देखेगी, मैं के देखूंगा? आदमी बाहर का काम करे ना, तो मन्ने ना बेरा, अपना हिस्सा बंटवा ले। इसी बात करता आगी एकदम, के हो गया ऐसा? कड़े तक है? देख, बाबू ने मरे 3 महीने हो गए। हाँ। इब कर ल्यो हिस्सा बांट ल्यो, ना तो सारी वो अपने नाम करवा लेगी, फिर कड़े जाओगे, फिर मांग लियो भीख रोड पे तै। के कहना चाह तू? साफ साफ बता दे मन्ने। मैं नू कहना चाहूँ, जब न्यारे होगे तो फिर क्यां की बाट सै, हिस्सा ही बंटवा ल्यो। देख स्याणी, ये बता, इतना जल्दी बंटवारा होंदा कोन्या है। दूसरी बात, बड्डा हूँ, जिम्मेवारी है, निभानी पड़ेगी अपन ने। ठीक सै? क्यां का बड्डा है, वो छोटे होने का फर्ज निभावे है के? थम तो अपने सारे फर्ज निभा लोगे, जे ये फर्ज निभाने थे तो मन्ने घर ने भेज दो, अपने घर ने जाके बैठ जाऊंगी। मेरी बात सुन, गाम में ना बड्डे की सबकी जिम्मेवारी निभानी पड़े है। छोटा है, सुधर जाएगा इब्बे, आप समझ जाएगा। या तो वकील ले नाम करा लो, ना मेरे ते दे दो तलाक। मेरे तो भी फोड़ दिए मेरे घरक्यां ने, ना खसम काम का, ना यो घर काम का। के कह तू, तलाक ले ले? मेरी बात सुन, तेरे बाबू ने ना 6 फुट का छैल छोरा टोह रखा है। रहन दो बस, जे थारे बरगे छैल होण लागे ना, छैल छोरे ने तो फांसी ही खानी पड़ेगी। बेरा नी के सोच कर ढूंढे थे मेरे बाप ने थम, आप तो मर गया, मेरे फोड़ गया, थारे बस की किमे ना है, मैं जाके बात करूं उनते। कर ले। हाँ, ये है बंटवारा वाली। बेरा ना सवेरे सवेरे कड़े चाल के जा रहा सै। यो नू कोनी अक थोड़ी झाड़ू ने सरका लूं, उस भाभी का पल्ला का बंधा रहा है 24 घंटे। और वा भी इसी सै, हाण दे, मैं बताऊंगी। ले, आगी, बता दे के बताओगी? भाभी तो किते ना कहती उसने, आजा देवर मेरे धोरे, तू है काम की कोन्या। अच्छा। जद अगला दो रोटी मांगण आ जावे है, बनाओगे को रोटी? तू उसने बड़े को खुआवे है, ठीक सै, मन्ने बेरा, कदे वो चाउमीन ल्या के देवे उसने, कदे बर्गर ल्या ल्या के देवे है, बिगाड़ दिया तन्ने वो। ओहो, मन्ने बिगाड़ दिया। तेरे पै तो झाड़ू भी ना लिकड़ती, खा खा के देख क्यूकर सप्पड़ हो रही सै। के तेरे घर तै खाऊं, मेरे घर तै खाऊं, समझ में आगी बात तेरे, और फालतू बोलने की जरूरत ना मेरे ती। घर की तो बात इसी है बेबे, जितनी राड़ नबूती करूंगी ना, उतनी लड़ाई बढ़ेगी। पहले मेरी बात सुन ले ध्यान तै। किल्ले का बंटवारा होगा और 70% मैं लेऊंगी, बचे 30%, उसमें तू और छोरी बांट लियो, ठीक सै? क्योंकि तेरा लोग तो कदे खेतां में पैर धरे कोन जाके, मेरा खसम दिन रात काम करे है, रातां जा जा पाणी लगावे है खेतां में। तू तो बहुत स्याणी, नू क्यूकर ले लेगी तू, सारा का बराबर का हक है। क्यां का बराबर का? के आग लगा दी थमने उसमें? तमने क्या उसमें तेल छिड़क दिया फिर? क्यों ना छिड़क्या? जो थम घर में रोटी खाओ ना, चावल बना खाओ दूसरे दिन, मेरा लोग बो के आवे है। अच्छा। हर सीजन में। नहीं, मतलब या बात है भी बो के आवे तो सारा सौदा थारा है, म्हारा कुछ ना। तेरा लोग तो कदे रोटी भी ना पकड़ा के आवे, ना थम सीधे के, ना कोथळिया के, तो क्या कर दिया थमने आज ताई? बहुत स्याणी, ये सीधे कोथळी तो तन्ने गिणवा दिए। और वो बाबू जो तड़प तड़प के मरया था, जो संगवाण लाग रही थी मैं, जब कोन तन्ने शर्म आई? अरे जमीन की बात आ गई तो 70% मांगे है, डूब के मर जा किते कुआं जोहड़ में। डूब के तो थम मर जाओ, बाबू आधे दिन भूखा रहा करता, वो तो मजबूरी थी बेचारे की जो थारे धोरे पड़ा रहा करता। ओहो, इतना वो भूखा मरे ने तो भाज के जावे बड्डा बेटा लोवे। चल। उसने बेरा था बड्डा बेटा जिसा सै, बहू जिसी सै। बहू तो ढंग की थी, म्हारे तो एक कोठड़ी थी, जद ना आया बेचारा, घर तो ही बनाया है। और थारे इतना बड्डा ढूंढ ले रे। मेरी बात सुन ले, मेरे पे तो तेरे गेल माथा मारे नहीं जानता। और वा छोरी और बटेऊ बड़े हैं ना, तो वा आ जाएंगे और सारा सुलझेड़ा करवा जाएंगे, ठीक है? किसे ने बुला लिए चाहे, वो के तीर मार देंगे। जद बाबू मर गया, जद इस ढूंढ में आके बड़ गए, मरे पाछे ना थमने ना पैर भी देख्या मुड़ के ने। तो यो बनाया किस तरियां थमने? बाबू के पीसे गेल तो बनाया सै। दिन रात मेहनत करे हैं, हराम का ना खाते थारे की तरियां। बाबू मार दिया सुक्के टिक्कड़ दे दे के थमने। अच्छा, हमने तो मार दिया, पर तन्ने भी ना समवाया कने, तू बड्डी थी जिसमें घर की। शर्म तो ना आती होगी, घर के लखण तो ना दिए होगे कि बड्डे तै क्यूकर बात करया कर, असल में तो छोटे बड्डे बन रहे हैं। थारे गेल तो माथा ही मारना बेकार है, चाहे तो ढंग सिरा कर लियो फैसला, ना मेरे तै भुंडा कोई नहीं होगा। एटीट्यूड दिखावे जावे मेरे ती, आण दे आज, मैं बताऊंगी उसने सुथरी ढाल। स्याणी, मैं तो ना चौकड़ता फंस गया, के करूं मैं, कुछ नहीं समझ में आ रही मेरे। तन्ने किमे ना करना, ज्यूकर मैं कहूँ ना, नुए करे जा। इस कोरे कागज पे उसके साइन करवा ल्या। अच्छा। फिर मैं जाणू, मेरा भगवान जाणे। हेलो, रमित जी। हाँ जी। मन्ने आप तै कुछ बात करनी थी जी। हाँ जी, बोलो। एक बार आप घर आ जाते। अच्छा, के बात होगी? ऊं तो राजी खुशी हो गए। नहीं, वैसे तो राजी खुशी है सारे के सारे, पर घर आए पाछे आपने सारी बातां का बेरा लाग जांदा भाई, के चाल रहा है इस घर में। अच्छा, चलो। हाँ। मैं इब तो जा रहा हूँ खेत में, और आऊँगा मैं थोड़ी देर में घर आंदी है। हो सके तो जी मेरी ननद जी ने भी गेल ले आइयो। ना, वा तो ना आण पावे, इब आपने बेरा ए है, घरां बूढ़ी बीमार रहे है। वो तो बात आपकी मानण की है जी, पर एक बार आप जरूर आ जियो। हाँ, मैं आ जाऊंगा, कोई दिक्कत ना है। ठीक है जी। ठीक है, ठीक। भाई सोनू। क्या हो गया कुलदीप? मेरे घर में के कला चाल रही है अभी? क्या हो गया? तीसरा दिन खूंड बाजे रहे हैं, तो एक एक दिन कर ल्यो ने भी यो फैसला बैठ के। क्या का फैसला करवाओ? क्या हो गया ऐसा? वो भाभी जा जा के तेरी बुढ़िया नू कहे 70% लूंगी मैं। के लेगी वो 70%? जमीन है? हाँ। बस, जमीन पर रोला है सारा? भाई, जमीन का रोला कोन्या, जमीन तो बेशक तू ले ले भाई, देख मन्ने कोई दिक्कत कोन्या, पर रोला ना करो भाई, मैं तो या कहूँ। अरे सारा रोला खत्म कर दूं? हाँ, सारा कर दे, वैसे भी कोई दिक्कत तू बता, तू तो छोटा भाई है, बता तू के चाहवा है, मैं वाए पूरी करूंगा तेरी। मैं तो नू चाहूँ हूँ भैया, जमीन भी रह जा और भाई भी रह जा। हाँ, यह तो बात मैं कहना चाहूँ कुलदीप, के काढेगा जमीन में? मैं रह तेरा बड्डा भाई, मैंने तेरे ते बिन बाप की तरह सहारा दिया और आगे मैं सहारा रखूंगा तेरा। देख ले भाई, मन्ने तो तेरे पर छोड़ रखा है, जो तन्ने फैसला करना है वो मन्ने मंजूर है भाई। ले भाई कुलदीप, ठीक सै, इस पे तो दस्तखत मार दे। यो के सै? बोला के तो तेरे खाते में रुपये आऊंगे 5 लाख। 5 लाख? हाँ, ले, तेरा फार्म भरूं मैं। कित्ते? आड़े लिख दे। हाँ, लिख ले थोड़ा, हाँ। लख लाग रहा। या दी का आगे की आओगी कि पाछे की? पीछे की आओगी। ले भाई। ले भाई, ये कोई नहीं रोक सकता। के? के है? अरे, खड़ा हो। आप? तन्ने शर्म कोन आंदी? बटेऊ, तू नू एकदम करे। बटेऊ का, मी का, अर मौत का, नू नी बेरा किस टेम आ जा। तन्ने शर्म आनी चाहिए। कोरा कागज पे कुण साइन लिया करे? रिश्तेदार है, मेरी बात सुन, तेरा गलतफहमी है। भाई, मैं 5 लाख का फायदा करूंगा। अच्छा, अच्छा, नू फायदा करेगा? भाई, क्या बात हुई थी अपनी? 5 लाख दुआओ जी मन्ने, 5 लाख रुपये मेरा खाता में डलवाओ था। रिश्तेदार है, यो तेरा बना रहा है बोली, कित्ते 5 लाख कोन आंदे। ना जी, भाई है बड्डा, क्या आप मन्ने, मेरे तो धोखा करके यो के लेगा? अच्छा, इसका मतलब मैं झूठ बोलूं हूँ? नहीं, आप यो भाई कोनी, यो गद्दार है। भाई, तेरी औलाद ते मैं धोखा करया है? अरे, वो मन दिखण लाग रहा रे। रिश्तेदार, तू म्हारे ढूंढ में बस आवा है, पहले नू बता दे। मैं तो कोनू जड़दा, फिर नू बता, तने इस भोला आदमी गेल्या क्यों रे माटी कर रखी है? भाई कुलदीप, आज ते धोखा करया मैं तेरे क्या गेल्या? पूछ ले। ना जी। अरे मैं इस पे के बूझ लूं, मन्ने जब संदक दिखण लाग रहा, मैं ना आऊं, अरे तो साइन करा लिए थे। नू बता कुलदीप, कोरा कागज पे साइन तने आज ती देखे हैं के? अरे मेरी बात सुन ध्यान तै, तने जो ये कोरा कागज पे साइन ले तो लिए स्याणा बण कने, इस कोरा कागज की अहमियत मैं तने बताऊंगा। राम राम जी। रमित जी ठीक हो? राम राम। हाँ, मैं तो ठीक हूँ। आप कड़ बर आए? मन्ने तो घणी देर होगी आए ने। तो फिर लग गया जी आपने बात का बेरा? बात का के, मैं तो मौका पा गया तो बेरा पट गया मन्ने। नू बताओ, ये कोरा कागज पर साइन करवाण लाग रहा था, उन्हें जमा भी शर्म ना आंदी? शर्म तो उनने बेच का खा रखी है जमा। वो एक तो भोला है और वो चालू बने। भोला तो जी के पैदाइशी है, बस राम ने कर दिया। और जे वो मेरे गेले बालक आला हादसा ना होवे रे, तो उस बरगा तो स्याणा माणस भी कोन था। जो बड्डा है ना, वो भी उसते पूछ के काम करया करता, घर में के करणा और के ना करणा। कोई बात ना जी, इब आप इस चीज की टेंशन ना लो। इब मैं आ गया ना, सारे कामां ने ठीक कर दूंगा। अर उसकी स्याणपत मैं चालण कोन्या दूं। बस जी, आप नुए बुलाए थे मन्ने फोन करके, अक भाई घर में सुलझेड़ा हो जाएगा। ये मेरी तो इतनी चलदी कोन्या, अर चलाऊं भी गी, कहूं भी गी, तो फिर वाए बात है, उसने भळो ले है, ये उसका दिमाग का आपने बेरा ही है। कोई बात कोनी, इब मैं ना इसा खेल रचाऊंगा अक उसका तो सपना में भी नहीं सोचे होगी ना, अक या बात बणी कुकर। क्या बात हो रही है? क्या इकट्ठे कर लिए बे? इनका दूसरे दिन का खाड़ा हो रहा है कट्ठे करण का। किसे ढंग से रहण दो या ना रहण दो। इसमें खाड़ा की बात ना सै किमे, ठीक सै, इतनी उफण उफण का पड़न लाग रही, नू भी देख लिया कर, बटेऊ आ रहा घरां। तो बटेऊ आ रहा तो, बटेऊ तो याड़े रहवे, महीना हो गया इसने, यो के जावे है? इतना लखण दिया तो कोनी इनके घरक्यां ने, बटेऊ की। सुनो जी, बात कुछ इसी है, लखण तो इसते भी ना दिया, और मन्ने तो राह की बात कही है, बटेऊ बाटाऊ घर ने सुथरे लाग्या करो अपने, ना कि आड़ा ससुराड़ में। लछणा की बात तो आप ना ए करो, तो ए बढ़िया रहवै। अर रही बात, मैं तो फोन करके बुलाया था, अर जब ताम इसे कारनामे ना करो, तो मैं तो कितनी तारी देहली चढ़ कर राजी था। हाँ जी, थम के राजी होते, असल में नाश तो उनका जा रहा है जिनने फोन करके बुलाया, बेइज्जती करवा रखी है पूरे खानदान की। मैं नू कहूं साइलेंट हो जा, ठीक है, और इतनी तेज आवाज में बात ना करे। नू देख ले, कोई घरां आ रहा मेहमान, पर वो तो कदर है ही कोन तमने। रहण दे बस, मन्ने बेरा है के मेहमान, थम जिस लालच में हांड रही हो, थम कहते क्यों कोना कुछ भी? लाल। मेरी बात सुन। हाँ। सब किमे कर रखा मन्ने, और ना दूं मन्ने किमे भी। के कर रखा तन्ने? के नहीं कर रखा? नू बता दे, के कर रखा है? के नहीं कर रखा? ब्याह, कोथली, सीधे भात सारे मन्ने कर रखे हैं, भाई ने करके रखा है। भाई, एक बात बताऊं, सारे काम यो करया करदा, कदे खुशी में, कदे गमी में तन्ने देख्या आ कने। उस दिन मैं संभालूं, उस दिन तू तो आज आया है 5 साल में। के संभाला तू? यो तो बताइयो जे बाप इसने। या के बताओगी? बताऊं तो मैं का। यो पढ़ना आवे के? पढ़ के मैं दिखाऊं। पढ़ियो एक बार। मैं कुलदीप अपने होश हवास में ये बयां करना चाहता हूँ कि मेरी मौत का जिम्मेदार मेरा भाई और भाभी। या तो कॉपी थी, ओरिजिनल तो मन्ने मेरे धोरे धर राखी है, अर मन्ने बेरा था ताम इसी नीच हरकत कर सको हो। अरे इसी सी मेरे धोरे 50 कॉपी पड़ी हैं, जुकर ताम कोरा कागज पर साइन करवा सको हो। इस कोरा कागज ने मैं इस हद तक भी भरवा सकूं हूँ। जी, म्हारे पे गलती होगी, इनकी कोई गलती कोन्या, इनती तो मन्ने कही थी ना, ये तो इसा काम कदे भी ना करे। इनने तो अपने भाई तो बहुत घणा प्यार है। मन्ने माफ कर दो जी, आगे इसी गलती ना करूं, मन्ने माफ कर दो जी। स्याणा, गलती मान ले। रिश्तेदार, माफी मांगा, गलती हो गई। माफी मेरे पर मांगो हो ताम, माफी इन पर मांगो जिनका तमने दिल दुखाया है। नहीं, हम तो मांग ले माफी। देवर, आशा, माफ कर दो हमने, आगे इसी गलती ना करें। रही बात उस जमीन की, वा जमीन थारा नाम कोनी, थारी छोरी का नाम है और उसका नॉमिनी मैं हूँ। मैं चाहूँ ना, एक परड़ा में घी तोल सकूँ हूँ, फिर तेरा में और मेरा में फर्क के रह जाएगा? इस मारे मन्ने या जमीन थारा दोनों का नाम करवा दी। मन्ने इसमें तो कोई हिस्सा ना चाहिए। मेरे धोरे तो भगवान की दया ते भतेरे बड़े बड़े बिजनेस चाल रहे हैं। और मैं तो लास्ट में या ही बात कहना चाहूँगा, तम दो भाई हो, क्यों इस घर की ईंट तै ईंट बजाण न हो रहे हो? अर नू कहा करें, बुआरी जब ती बंधी हो ना, तो वा कूड़ा साफ करया करे, और जब वा खुद खंड जा ना, तो कूड़ा हो जाया करे। जी, म्हारे पे गलती होगी, मन्ने भी आप तो बहुत बुरा भला कही, आगे ना कहूँ, हम जमा मिलजुल कर रहेंगे। क्यों आशा? कोई बात कोनी जी, मैं तो या ही चाहूँ था, अक ताम राजी खुशी रहो। ठीक है जी, जब आप आ रहे हो, थारे कहन तो ध्यान ही ना दिया। चलो भीतर, इब थारी बढ़िया तरिया सेवा करेंगे।